कि जौना यज्ञ में भगवान भोलेनाथ के स्थान ना दियाला तो माता जी के खुशी ना मिलेला। भगवान भोलेनाथ के डमरू हो, यही डमरू से संगीत के उत्पत्ति भई। और जब जब सृष्टि के भोलेनाथ खेली ले तो डमरू बजाई ले। इस सृष्टि की ओरवनी तबो बजौनी, अपन विवाह खातिर बरात सजनी तबो बजौनी। त्रिपुरासुर के अत्याचार से जब क्रोधित भनी तो तांडव कैनी कैलाश पर्वत पर। पहले कभी लिख दिले कि पर्वतराज के उच्च शिखर पर बैठे सी अविनाशी और डिमिक डिमिक डम डमरू बाजे गणराशि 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 गणराशि। मुख्य बाती बा गलती पर जब अपना ससुर के गर्दन कटवले तो वही डमरुआ शंकर जी बजौले। विचार करी जे गलती पर अपना ससुर के गर्दन कटवा सकता तो हमनी के गलती पर भोले बाबा बकसी हैं वो तो मुसरे सहित कबार दी है कि 10 पुष्ट ले पनका ना फेंकी। बजा बबुआ एगो हम माई के भजन गा दी। देखी शीर्षक एगो पतिव्रता दुल्हन के बाद पति देव से कहली कि संपत्ति कमैनी महल बनौनी सब कुछ कैनी एगो कीर्ति औरी कदी एगो ऐसन फुलवारी लगा दी जौन फुलवारी में कोनो पेड़ पौधा फूल पत्ती के कमी ना होके। बगीचा बना के आके पति देवता कहले कि दुल्हन फुलवारी घूम के आवो। घूम के अली कहले कि बड़ी सुंदर, लेकिन सब सुंदर एक तरफ जगत जननी माता के रहे वाला खातिर, एह माई के बैठे खातिर, एह माई के झूला झूले खातिर रउरा पेड़ ना लगौनी। ये न गलती कर देनी। कौन पेड़ हो? कहले कि वो नीम के पेड़ हो। बाबू रे कह तरीका गलती भइल बा 5 गो पेड़ लगा दे। लेकिन हमरो सुनो सब तो माइये के बनावल हो, सब हरियरे हो, लेकिन तहर बात मानो तनी बबुआ रे। अरे हरियर हमवा गोछिया हरियर हमवा हरियर हमवा
कहले हम जानत हनी हाँ कि नीमे के गाछ से माई राशन हाँ प्रशासन हाँ शासन हाँ सब कुछ माई प्रदान कर लिया हाँ। बबुआ तनी फास्ट कर दो। अरे निमिये है आसन माई के निमिये दासन निमिये है आसन माई के निमिये दासनवा निमिये के चले शासन माई चले शासन माई कमला बाबा जातो जी तू अरवा परम आदरणीय हमारा मंत्री महोदय जी के तरफ से हजारों हजार पुरस्कार मिलल जय जयकार बा। मंत्री जी के पद प्रतिष्ठा खातिर माई दुर्गा से प्रार्थना करो। ठीक बा ए बबुआ कवतर कमला बाबा मुखिया जी तू हरावा कहनी में परवा लवली बात